नमस्कार दोस्तों, मैं राइटर संजय सांवरिया अपन यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips में आप सब कोई के बहुत बहुत स्वागत करत हव संगवारी हो। आज मैं आप मन के बीच में एक ठा पंथी गीत लेके आए हवा। ये पंथी गीत आप मन ला कैसन लागत हे, मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ अच्छा लगही त लाइक कर दिहा, अउ आगू डहर अपन संगी संगवारी जन रिश्ता ग्रुप म शेयर कर दिहा। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हवा त चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। आवा, एक अज्ञान व्यक्ति, अज्ञान व्यक्ति का भाई, ज्ञानवान भी व्यक्ति कह सकत हन कि अच्छा व्यक्ति गुरु घासीदास बाबा से का कहत हवय, गाना के भाव में सुनत हन। ज्ञान देना गुरु मोला ज्ञान देना गा, ज्ञान देना बाबा मोला ज्ञान देना गा। जपव सतनाम, बोलव सतनाम, मोर कति बाबा थोड़ा ध्यान देना गा। जपव सतनाम, गावव सतनाम, मोर कति बाबा थोड़ा ध्यान देना गा। भव सागर ले मोला तार देना गा। जपव सतनाम, गावव सतनाम, मोर कति बाबा थोड़ा ध्यान देना गा। आगे हे, सत सत बोलव सत रद्दा म चलव। जय हो, जय हो, जय हो, गुरु घासी बाबा तोर चरण परव, गुरु घासी बाबा तोर चरण परव। सत सत बोलव सत मारग म चलव। जय हो, जय हो, जय हो, गुरु घासी बाबा तोर चरण परव, गुरु घासी बाबा तोर चरण परव। ज्ञान देना गुरु मोला ज्ञान देना गा, ज्ञान देना बाबा मोला ज्ञान देना गा। जपव सतनाम, बोलव सतनाम, मोर कति बाबा थोड़ा ध्यान देना गा।